जोगी तू भैला न हो राम। और माए भाकराना गोपी चांद जोगी हम भैलनी हो की। और माए भाकराना गोपी चांद जोगी हम भैली होगी। तो हमारा राम लखन दुनू भैया के बना पठावला माई। पठावला माई। केकरा बिनु मोर सुना अयोध्या। केकरा केकरा बिनु मोर सुना अयोध्या। केकरा बिनु मोर केकरा बिनु चौपाई। केकरा बिनु चौपाई। पठावला माई। हमारा राम लखन दुनू भैया के केवल पठावला माई। राम बिनु मोर सुना अयोध्या। लक्ष्मण बिनु चौपाई। सीता बिनु मोर सुना रसोईया। सीता बिनु मोर रसोईया के घर भोजन बनाई। के घर पठावला माई। हमारा राम लखन दुनू भैया के केवल पठावला माई। हमारा राम लखन दुनू भैया के केवल पठावला माई। हमारा राम लखन दुनू भैया के केवल पठावला। अलख निरंजन। जय गुरु गोरखनाथ। जय गुरु गोरखनाथ। भैया बड़का भैया तू रामू हवन गोड़ लागी भैया। नहीं बच्चा
हम रामू नहीं है बच्चा, हम रामू नहीं है, मैं एक जोगी हूँ बच्चा, मैं रामू नहीं हूँ बच्चा, मैं एक जोगी हूँ। ए भैया ई तो जोगी काहे बन गइल ह? कम से कम अपन बहिन के बारे में भी ना सोचला। नहीं बच्चा, ई जवन विधि का विधान बाहे के केहू ना टाल सकेला, कर्म गति टारे नाही टरी, ई विधि का विधान है बच्चा, कोई टाल नहीं सकता है। ई के हरे ई राम बड़का भैया रे माई, तू ही रोक लेना भैया के, जाए मत दे। छोड़ जाए दे, हमनी का तो चांद से बाहर जाना। का चाहिए जोगी बाबा? नहीं माई, हमके एगो गुदरी आप दे दीजिए माँ, हमको एक गुदरी चाहिए माँ, मैं इसलिए आया हूँ, हमको और कुछ नहीं चाहिए माँ, एक फटली गुदरी चाहिए माँ। ठीक बा बाबा, हम ले आवत बानी। ली बाबा, जाइए अब आप। अरे भगवान के तोहरा संग जाई, के तोहरा संग जाई, भगवान के तोहरा संग जाई, भगवान के एक उदास वाला हो, कुछ बात बाका? अरे तोहार बड़का भैया रामू आई लल हो, हमनी के घरे ना रहनी है जा। तो तोहके कैसे मालूम, के बतावल ह? तोहार बहिन पूजा बतैलस। अरे बड़ा गलती न हो गईल, हमहू घूमे चल गई रहनी, ना तो अगर हम रहती ना तो भैया के जाए ना देले रहती। अरे हम तो बड़ा भागा बानी हो, हमार तो छाती फाटत बा। हे भगवान, कौना पाप का सजाई देहला, कम से कम हम ओके देख त ले रहती। जाए दो बाबूजी, कोनो चिंता मत कर, भैया एक दिन जरूर अइहन। ए बचवा, तू पढ़ाई पर ध्यान द। एगो लइका तो हमार चली गईल, ई उम्र तोहार पढ़े के बा, घूमे के ना हो। बाबूजी तू बहुत मजदूरी करत ल, अब हमके तोहार मदद करे के चाही, आ तोहार उम्र हो गईल बा, अब हम मजदूरी करब, तू आराम कर। ना बेटवा, तू हमार चिंता मत कर, हम चाहतनी कि तुम लोग खूब ठीक से पढ़ जा, लिख जा, आ खूब बड़का अफसर बन जा, ताकि हमार आवे वाला दिन ठीक हो जाए। हम जिंदगी में बहुत दुख कैले बनी बचवा। ना बाबूजी, अब हम मजदूरी करब, आ तू आराम कर, आ छोटका भाई बहन में जवन पढ़ाई में खर्चा लागी तवन हम देव, तू चिंता मत कर। आ छोटका भाई अफसर बनी, आ छोटकी बहन का शादी होई। ना बेटा, तू मन लगा के पढ़ाई कर। हम नहीं चाहत कि हम अपना जिंदगी में जौन गलती कैनी वह गलती तोहरा से कराई। बाबूजी, आज के जमाना में 3-3 गो लइकन के पढ़ावल मामूली बात नहीं छे, यही से हमके तोहार मदद करे के चाहिए। अब हम जात बानी। ठीक बा बचवा, तू जा। बुचिया, तू खूब मन लगा के पढ़ाई करी ह, तोहरा से बहुत उम्मीद बा बुचिया। ठीक बा बाबूजी, तू चिंता मत करा, हम बीए में रामपुर कन्वा में चंद्रशेखर वाला में नाम लिखवाई, काहे कि कॉलेज जाए खातिर बस कॉलेज रोज आवेले आ ले जाले, उहो फ्री में। ई तो बहुत ठीक बात बाबूचिया, ई बात बहुत सही कहलू है। रामपुर कनवा में मंत्री जी जौन व्यवस्था कह दे बना खास लड़किन खातिर, बहन लोग खातिर,
उ व्यवस्था तो ई क्षेत्र खातिर बहुत बड़ बात बा। ठीक बा बुचिया, तू वही एडमिशन करा लो। हम दिल से मंत्री जी के धन्यवाद दे, इतना बड़ काम कैला खातिर। ई काम बड़ मन के आदमी ही कर सकेला बुचिया। धन्यवाद मंत्री जी। ठीक बा बाबूजी। ठीक बा बुचिया, तू जा। का मर्दे, का हाल चल बा? कुछ ना हो, बस बैठल बानी। तू अपन लड़किया के बियाह काहे नहीं कर दे? अरे भाई, अभी ओकर पढ़े के उम्र बा, पढ़ लेवे दो। अरे भाई 12 कंप्लीट हो गई, बीए बीएससी करे लागल, अब ना करबे तो कब करबे? जमाना के हिसाब से कह दिया ठीक रहेला। ना भाई, अभी ओकर पढ़े के उम्र बा, बियाह करे के ना, अभी ओकर पढ़ाई कर लेवे दो। तोहार मर्जी, हमके जवन लागल तौन बतौनी, एगो लड़का देखला यही से कही, बाकी तोहार मर्जी, हम जात बानी। ठीक बा भाई, तू जा। ई गांव का ऐसा लोग हुआ जा जेके हर गांव का चिंता रहेला, हर घर का आदमी का चिंता रहेला। यहाँ लोग के अपना घरे कोनो काम धाम ना लौकेला, यहाँ लोग के अपन परिवार ना लौकेला। ये लोग खाली दूसरे के चक्कर में पड़ल रहेला। लेकिन का कही जाओ, गांव समाज घर दुआर रह, अगर अपना घरे कहल जाला कि कुकुरो आ जाई तो ना भगावल जाला, ओके दूगो रोटी प्रेम से दे के हटा देहल जाला। लेकिन ऐसा लोगन खातिर एगो बात हम कहल चाहब कि कौन कैसे डसेगा ये जानता हूं मैं, कौन कैसे डसेगा ये जानता हूं मैं, लेकिन किसी का खौफ कहां मानता हूं मैं। और घर का हो या आस्तीन का, घर का हो या जंगल का, सांपों की सभी नस्लों को पहचानता हूं मैं। अब मंच पर देखी एगो बहुत सुंदर व्यवस्था बा पढ़ाई लिखाई का, रोके जाता। आप मंच के माध्यम से देखिए, आनंद उठाई। का होता मंच पर, का बातचीत होता, किसान घरे बैठल बाना और परिवार बैठल बा साथ में, पढ़ाई लिखाई के बात चलता। आप लोग देखिए, आनंद उठाई। ओकरा बाद एगो बढ़िया कविता हम आप सबके सुनाई ई दृश्य के बाद। हेलो, भैया हमरा के कुछ पैसा चाहता पढ़े खातिर, शहर में जाए के बा। अच्छा, शहर जाए चाहता ला पढ़े खातिर? ठीक बा, हम जहाँ मजदूरी करे नी ओइजा से कल कुछ पैसा एडवांस ले लेब आ तोके दे देब, तू चिंता मत कर। ठीक बा भैया। अच्छा बच्चवा, एजा सब बा। अच्छा बच्चवा, एजा सब बा। एगो बात बतावा जा कि आज के जमाना में बुढ़ापा में माई बाबू का सहारा के होला, लइका होली स कि लइकी? मोहन, एकर उत्तर तू बतावा बेटा। जायद बाबूजी, अगर एकर उत्तर देब ना तो एजा केहू ना केहू नाराज हो जाई। ना भैया, बताव एकर उत्तर द। अगर आज के जमाना में केहू देखभाल करत बा तो उ पतो वाली सन, काहे कि पतोहे के पता बा कि ससुर के चाय कब देवे के बा, आज खाना में मसाला कितना डाले के बा, कब कौन दवाई देवे के बा। अगर पतो हो के तबीयत 2 दिन खराब हो जाए तो मैं घर का व्यवस्था बिगड़ जाला। आ लड़का लोग के का बा, कहीं 10-15 दिन खातिर चल गईले तबो घर का व्यवस्था ठीक रहेला। यही से माई बाबूजी के भी ढेर बेटा बेटी ना करे के चाहिए, पतो हो के माने जाने के चाहिए, और समय के हिसाब से अपनों के बदले के चाहिए। अच्छा, तो तू अइला अपन मेहरारू का बड़ाई करे तो ही ना होई। बेटी बेटी होली सा, अब पतो तो पतो हे रही सा, एकरा खातिर तू कुछ कह। ठीके तो कहत बा न भैया, लेकिन माई तो के खराब ना लगे के चाहिए। हाँ, तू काहे ना कहबे,
भैया के पक्ष लेके। हम भैया का पक्ष ना लेत बानी। तू पक्ष ऐसे लेत बाड़े कि तोरा के पैसा इहे ना देत बा। जाए दो हो, चलो हमनी के चलल जाओ। बचवा तो हम लोग मन लगा के पढ़ाई कर जा। बुचिया बुचिया तनी पानी लिया बताओ। भैया ऑनलाइन क्लास चल रहा है। तो उन लोग पढ़ जा, हम पानी लिया आवतानी। ना भैया हम लेके आवत बानी। ना ना, तो लोग पढ़ जा, हम पानी लिया आवतानी। खालिए न बानी हम वैसे। ए बुचिया हमरा के गांव में अब ठीक नहीं खे लागत। बहुत भइल अब पढ़ाई के बहाने दुनिया देखे के बा। भैया अभी जरूरी बा पढ़ाई के करके नौकरी पाली ताकि घर का कंडीशन ठीक हो सके। बट भैया बालो ना घर के संभाले खातिर हमके जाए के बा। तोहार मर्जी भैया। तू अपन चिंता कर, हमार छोड़। अब हमार जबे नौकरी लाग जाई तबे आई। भैया एकरा मतलब तो तू घरे ना आइबा। बाबूजी बाबूजी ई छोटकी का बियाह कहीं काहे ने ठीक कर दे। कही जाना बाबूजी छोटकी का बियाह कहीं काहे ने ठीक कर दे। कही जाना कई गो रिश्ता बताओ तो बालन। तो अभी ओकर बियाह करेगे कहाँ उम्र बा हो। अभी तो वो पढ़ाई करत बिया। तू खाली यह कहेला जब इंटर कर लिहलस तो के ढेर पढ़ा के का करब जब ओकरा के दूसरे के घरे जाए के बताओ। बचवा तू अपना पढ़ाई पर ध्यान दो, तू ओकर चिंता मत कर। जैसे तू हमार लड़का हुआ वैसे ही वो हमार लड़की ही है। हमारा खातिर लड़का लड़की में भेदभाव कहीं से नहीं खे। ढेर लड़किन के कपार पर ना चढ़ावे के चाहिए। बचवा तू जा अपन पढ़ाई पर ध्यान दो। सही गलत का अंदाज हमरो के बा। जा तू अपन पढ़ाई पर ध्यान दो। ठीक बा। लो हई पैसा आ तू मन लगा के पढ़ाई करिह। पढ़ाई में कोनो कमी मत करिह। हम पैसा में कोनो कमी ना करब। ठीक बा भैया। ठीक बा बचवा तू जा। ठीक है भैया।